हाय प्रणाम। हम गायक कलाकार संदीप लाल सागर आप तमाम भोजपुरी भैया लोग के गोड़ चुके गोड़ लागतनी। आई रोज में बताई कैसन बनी। आज बड़ी एगो बात बा कि रोज सबके बीच में हम एगो हमार भाई के चैनल बा जेकर नाम है उपेंद्र दिलदार। वहाँ के चैनल बा शिवम म्यूजिक भोजपुरी। वो चैनल के रोज सब सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाएं। जितना भी भोजपुरी गाना बा, जितना भी हमार मन्नी खेसारी भैया के बा, चाहे ऑल कलाकार के जितना भी गाना बा, वो गाना वो चैनल पर वो सबके सुने के मिली। और चैनल से वो सब जुड़ी, सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाएं। बेल आइकन दबा के वो सब जुड़ी, नोटिफिकेशन वो पास जाई। जितना भी कलाकार के गाना चढ़ता चाहे आवेला बा, सब कलाकार के वो सबके पास वो गाना जाई। हम निहोरा करतनी, आशा ना पूर्ण विश्वास करम कि वो सब चैनल के सब्सक्राइब करम। जय हिंद, जय भारत, जय बाबा महेंद्र नाथ, जय हो गुरु कमलाकांत। ऑल लव यू।